देखो हो आई पनिया जो पहिया सरपुतिया बोले बानी अब फर तो नहीं कि हम सब सरपुतिया का बहाना करतनी सरपुतिया बोले बानी जौन चीज़ हम खाई ना वही चीज़ के तो नाम लेतनी का जानी कहाँ मन मारता गोइल बाटे कहत लकी जा तनी मंडी में आम लेके आई 2-4 अथु तो बेचब ठेला पर लगा के गाँव में आ ठीको रही बेचिया तो भर दिन तो उन्हें न रही लकड़िए कहा फोना इटा पर धोनी कहाँ धो देनी फोना वाला उगते नहीं खे मोबाइलिया इटा पर अच्छे तो हम तो कहीं कि लड़का लेके चल फोन कर बेटा के हेलो हेलो कहाँ बानी एजे बनी अरे हम कुटिया पर पनी आइल बानी हम कुटिया के लेहन डालतनी अरे कुटिया के लेहन ना जे अपन डेरावा पर आइल बानी अच्छा डेरा पर हमारा फेरा पइल बड़ का अरे जान तनी हमार नंदी आ देवरन जेठनिया एकदम पीछा लागल बड़ी सब भौजी छिनरी ई कोनो बात सुन तड़ी स तो ओसने हइए है सर आ सुनी न हमार फोनवा रिचार्ज कर देब आ सुनी न एगो काम रहल ह कहो तनी हमके 50 रुपया चाहत तनी आई न हमारी कालावा के दे के जाई बस 50 गो अरे कहो ना हम 500 दे दी हूं ओ तो ना हमार जरूरत नहीं के जन्नी अरे गते गते खर्चा करत रही हो आ तनी देख ले हमार बूढ़ऊ के न त हमार बूढ़ऊ एनिए फेरी मारत रहे न तो है बूढ़ऊ का करियो ये जी ई कहतनी कि हमार मर्दा ना न लौकन हो ए मर्दा तार लौकी तो गर्दन करी तू अरे जी बड़ा खिसियाई मरद पौले बानी हम सही के ऊ हलिया अनहरा के देख के अखियो फूटे अनहरा बिना रहो न जाओ जन्नी तना खिसियाई मरद होवे बताई न कि आई न जी जल्दी में पैसा दे हम जाइम न जल्दी से रखत ना रख हे भगवान पैसा तनी हम तो कहीं मारब हमके अकाई के मारतन जी माने हे तरीका से तो मार देनी तनी हमर मर्द न मर रही है मारतनी दे रही मार में की पैसा दे न जी हम जा आ सुनी न ई कहत रहनी न कि उहाँ के कहतनी न कि वीरेंद्र के रहन अच्छा ना है ई कुल का सुनाता जी अब कहो लेकिन के लाइन मारतनी के कहता हम सुननी है आ के कहत रह हमर बूढ़ऊ कहत रहन बूढ़ऊ हमारा सबसे गांव में नंबर 1 बाटे वीरेंद्र के लड़किन के देखता न तो एकदम ओकर आंख ओई पर तकते रह जाता टे बिना तार बूढ़ऊ बड़ खतरनाक हमन एही बार रोपनी जाता लेता तो बोली बोलत रहल सर कौन गाड़ी लेके आ गेलो ओसे तई गयो बनी कहते न कि हाथे के लेबू कि दाते के लेबू ना हमके दे पैसा चुरा ले कहां रखबू अरे जी जल्दी हट के जा अरे जल्दी अरे जा अरे भाग हटी अरे हटी भले मुंह दाते जानते नहीं कि अरे कुछ को हमार 150 रुपया का जरूरत रहा 500 रुपये मिलबा जी हो लक्ष्मी माई हे लक्ष्मी माई यहीं ने आवत रहो कितना हम पैसा धले ले बानी जतनी बूढ़ो के दे कम न कि जतनी 2 किलो मछली लियो तो खाई जा अका जिंदगी में बा हो भले कहियो कि पैसा कहाँ से पहले कह दे कि उनकी अम्मा में से चोरैनी हो ये कुल कोनो जतनी बूढ़ो के कहो कि बकरी पड़ल बड़ी सब मार बिया में जातनी हाँक दो मारी हो तो पहले रहत तनी सो जबे ना तबे देखत तनी कि मैं मोथा हमार चोर दिहली बोल ले अजी बाजी कहत रही कि सरसैया के तनी तेला पेरा लिए थी ये ना कहां ले चली आइले है रे तो का करें जी घर में मुई देखे कुकुरा आवता के माने दर अरे लेका कटरस जी शर्मा ई आ सुनी न कहत रही कि बड़की दीदी फोन कइले रहनी का कहतिया हो कि तनी बाबूजी के भेज दिया स हमार काम बाटे तनी जाए के बाटे वहाँ के शायद तबीयत खराब बा कि का बाबूजी के ना जाई बड़की दीदी के हैं का जानते हतर के माथा में बाठा भर रहता है वो सही से ही तई न तई गोइला पे के वो अदर भाव करत दोनों आदमी जइती न त ठीक रहता नहीं ही तई न तई घूमल न जाला जी औ कहां बा बबुआ हमरो लाई बैठे के घर में बोलई का कुछ न जी आ वहाँ के कजनी गोइल बनी आम लिए ठेला पे अब आम बेच ये बाबूजी एगो बात कही मछली खाए के मन करता जी कौन खैबुआ ना वहाँ की आँख वाली सोचा तनी कि मंगूरी मछली लिया देती ना तो मंगूरी ठीक रही। खैबू
हां बर्फ वाली यही गढ़ा हमार हमारे लंगे त इतना पैसा मानो कि का बताई नहीं आई कुल कहां ले पैसा रे अरे वहाँ की बगलती हमसे निकल ले बानी त क्रिया खोर त पहिले अरे अपनी भतारे का क्रिया जी तू वहीं का पैसा लेके आइल बानी चोरा के जन्नी जा पैसा के या उ सर्वर भर लॉकडाउन बैठल बाटे पैसा के कमी बाटे जतनी अथु करे नहीं ले जी तो हम के नत कहब कि पैसा निकल ले बिया कहब ना ना नत कहब नहीं त ना मछरी आई जन्नी कि नहीं ना हाँ? हमरे त मन जुग जमाना देखो कर लेकिन उनका लड़की पकड़ाई बिया के कर रे ई कुल के तोरा ले कहत रे गंदा गंदा बात हाँ? ई कुल के कहत गंदा गंदा बात वीरेंद्र के संगे पकड़ाई बिया जी निशावा आ तू दा उही दिन उला आ छोड़ दे ई कुल का बात कहत रे हमरो मन नहीं करबे का खिलाड़ी लोग बहुत कर ले आयो कौन की मौग ना हो ये तो मेरे मौगे हूँ भले बिया हो गए तो का करे लेकिन जानते ना आई सरवा के तून बहाड़ी इन्हें ले मेरा हाथ ऊपर सर है पेट ना तो कोला और हड़कड़ा नहीं पेट ना तो जानते ना बाप रे बाप हम तो उनके देखल ना चाहिए कैसे ओकरा संगे रोह हम तो उनके देखल ना चाहिए जी सच बात कहते हैं तो ऐसा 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 मर्द के देखल या बिना देखल हम तो के कहे कि 5 लाख रुपया देने अगुवाई कर दो तो ऐसा कुल मेहर मऊ के हम अगुवाई करब हो केहू की बेटी बहन लड़का त काटे लायक नहीं चले ले पैसा जाए अच्छा ले ले तो तनी लड़का दर तो गरबा जान लू अगर केहू के बियाह शादी हो तो बेचारी जिंदगी भर सुखे कइली है काहे से कि एकदम दर तो गरबा डांट गइल बा जान लू तो ठीक बा जाई मछली ले ले हम जाता ठीक नहीं बा हम जा जा आ जा नहीं ना जा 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 तू ले मसाला उसाला पीस जा जा सरवा हमरा बुझात नहीं के कौन सैया नया नया कहतिया बगली में ले हमरा तो एकरा ऊपर शौक लागता कि हमरा के भेज के कहीं ऊंच नीच मत करो हमरा तो फेरा में लाग ठीक भइल हम वो बेटा का खूब नाम बदा नाम कोई नहीं है वो तो हम ही उनसे भिड़ल बानी आ लेकिन निशा का नाम लगा देनी है अपन काम बनता भाड़ में जाए जानता दुनिया देखे होता टेही जाके हम का करतनी तनी फोन लगा के पूछ लें कि का करतन हेलो हेलो कहाँ बानी जी अरे हमार सोना अरे सोना कह लगलू जरिया गइनी है त ना कहलू हां आए जरिया गइनी है त जल्दी हम जाई रहलू कि भाग जाई अरे जानते हमार बूढ़ा एकदम मुहे बगर जो होतर ना हमके जन्नी जातरा ना बनौलू हनु ठीक ना कहलू हां हम जाता नहीं हो अब जाता नहीं ठीक ना अच्छा ठीक बाय बाय गुड नाइट सूत जाई अब कल फोन करो ठीक है बेटे ठीक बा जाता नहीं नमस्कार प्रणाम हम खुशी गोरछ के गोल लागत नहीं वीडियो अच्छा लगता दिल से लाइक करो जा शेयर करो जा सब्सक्राइब करो जा कमेंट में बताइए कि वीडियो कैसा लागल है आ जैसे हम कहनी मर्द से छलना करे के चाहिए तो जैसे हम कहनी वैसे आप लोग मत करब जा ठीक ना नमस्कार प्रणाम सब श्रोता समाज के गोड़ के गोड़ लागत नहीं संग नंदू खरवा रहे तरह प्यार दुलार बनले रही जा अच्छा से अच्छा वीडियो देखे खातिर लाइक करम जा शेयर करम जा कमेंट करम जा चैनल करने के सब्सक्राइब कर ले तो प्लीज सब्सक्राइब कर ले जा बगल में बेल आइकन घंटी बटे ओकरो के दबा ले हम जा एंटरटेनमेंट वीडियो हटे ऐसा कुल घटना ना मने करे के चाहिए घर परिवार में रहे के बाटे तो बहुत होता टे से हमनी के दर्शावनी है जा यही वीडियो से लेते हैं जब विदाई अगला वीडियो में फिर मिलल जाई जय हिंद जय भारत जय भोजपुरी।